नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स इतिपिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरिस धम्मसारथि सत्ता देव मनुस्सानं बुद्धो भगवाति वाक्कातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको एनिपस्सिको गणैको पच्चत्तं वेदितव्यो विඤ्ඤोहीति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो जुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचि पटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरिस युगानि अट्ठ पुरिस पुग्गलायेस भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यकृतं लोकस्साति तेन सच्चवज्जेन पासुतं रत्नत्रयं तेन सच्चवज्जेन पासुतं रत्नत्रयं तेन सच्चवज्जेन पासुतं रत्नत्रयं यं किञ्चित्तं विद्वाहुरं वा सख्येषु आयं रत्नं पणितं मनो समन्नति तथागतेन इदं विबुद्धे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवर्ति होतु कयं विरागं अमृतं पणितं यदज्जगा सख्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समस्ति किञ्चिदं विदं मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवर्ति होतु कीलं पुराणं न वह्नति सम्भवं विरक्तचित्ता आयति केवलस्मिन् ते केन बीजा विरुल्लिच्छन्तानि त्वन्ति धीरायतायं पदीपो इदम्पि सङ्गे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवर्ति होतु सच्चवज्जेन सत्तुदुःखं विनाशतु एतेन सच्चवज्जेन सद्भयो विनाशतु एतेन सच्चवज्जेन सद्भरोगो विनाशतु कारुणिको नाथो हिताय सद्भपाणिनं पूरयित्वा पारमी सद्भावतो सम्बोधिमुत्तमं एतेन सच्चवज्जेन होतु ते जय मङ्गलं जयन्तो बोधियामूले सख्यानं नन्दिवर्धनो एवं तुयं जयोतु जयस्सु जय मङ्गलं साक्षात्वा बुद्धरत्नं मोक्षसमुत्तमं वरं हितं देवमनुष्याणां बुद्धतेजेन स्वस्तिना नः सन्तु बद्धवा सर्वे दुःखावोपशमन्तु ते साक्षात्वा धम्मरत्नं मोक्षसमुत्तमं वरं परिलाभोपशमनं धम्मतेजेन स्वस्तिना नः सन्तु बद्धवा
sabbhe bayāvupasamiṇṭu te sakkatva saṅgaratanam osadam uttaman varannahuneyyam pahuneyyam saṅgate jena sottina nassantu paddava sabbhe roga upasamiṇṭu te kiñci ratanam loke vidyati vividha putu ratanam buddha samannati tasmā sotti bhavantu te yang kiñci ratanam loke vidyati vividha putu ratanam dhamma samannati tasmā sotti bhavantu te yang kiñci ratanam loke vidyati vividha putu ratanam sangha samannati tasmā sotti bhavantu te natti me saranam aññam buddho me saranam varannetena sacca vajjena hotu te jaya mangalam natti me saranam aññam dhammo me saranam varannetena sacca vajjena hotu te jaya mangalam natti me saranam aññam sangho me saranam varannetena sacca vajjena hotu te jaya mangalam sabbitiyo vivajjantu sabba rogo vinassatu mate bhavatantarayo sukhi dīghāyuko bhavatu sabba mangalam rakkantu sabba devata sabba buddhanubhavena sada sotti bhavantu te bhavatu sabba mangalam rakkantu sabba devata sabba dhammanubhavena sada sotti bhavantu te bhavatu sabba mangalam rakkantu sabba devata sabba sanghanubhavena sada sotti bhavantu te nabbi buddha balapatra vaccekānañca ambalang aranam dānañca tejena rakkam bandhami sabbaso tattayakka bhūtānaṁ pāpaṁ gāni vārana varittasānubhā